ও লাল ঘল ঘল পাতল ঘন্টা ডেক ডাহারি সব কুড়টা হাইরে তো মলি গজরা কহলে কথা মহু ঝরে দেখলে তোতে পেট পুরে হয় গো মোর পাহান্তি তরা পয়রি বাজি ছম ছম এ হে হে নাই হুয়ে ধর টিকে দম ও হো পয়রি বাজি ছম ছম নাই হুয়ে ধর টিকে দম মাল ভিতরে মাল তুই আউ গড়িকা গুদুল গাদুল গাল তো কুচকুচিয়া বাল কিন কোম্পানি তাজা মাল। তো নমস্कार দর্শক বন্ধু ধান কাটি গলি ইলা মুই আপন মানক কলা হাঁডিয়া পিলা। তো দর্শক বন্ধু बहुत दिन ही जाइए तो वीडियो वीडियो नहीं बनौथी ब्लॉगिंग चैनल कारणटा काण है कि मोर मोबाइल नहीं थी तो आज मोर मोबाइल गोटे यहाँ किणीचे तो से लाइक ब्लॉगटा आसी जाइए मोबाइल थिला किंतु अलग किसी काम लगे बन नहीं पाती से रीजन भी है। तो मुई गोटे यूट्यूब चैनल के चलौली तो नाटक फिल्म यूट्यूब चैनल तो दर्शक बंधु से चैनल के जी लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब करब से चैनल तो मोनिटाइजेशन ही गला ना फास्ट पेमेंट भी पैसा लेना मुई जड़े भी थी चैनल में। तो दर्शक बंधु गोटे गाड़ी आसे देखी पार्थिव तो जी आगे तो बाये आँखी कहती है सो सो बातें जाने कैसा जादू है मेरा दिल बेकाबू है रब से जब मांगा हो बस तुझे मांगा हो रब से जब मांगा बस तुझे मांगा प्यार की बिंदिया चमका दे तू मुझको कंगन पहना दे तू कर ले सकून सजना ओ डेली चुनरिया तेरे नाम की। तो गाइस এটা কিছু প্রকার দৃশ্য আছে দেখি পারথিব ইন আমার ধান আছে এবারে দেখি পারথিব এটা হচ্ছে সাবুন গছ সাবুন গছ কাই গলা দেখি পারথিব সাবুন গছ এটা আমার পিছু ওটে খিচে আর क्या कहब জাগিছে সরকার দিছিলা সে টঙ্কা আর নাকি কাটি দাদা কার নানি করব পাইছে তো তা দেখি পারথিব রাস্তা নে মু যাউছে তে মেঘ থাই ভিজু নাহি কাহি মনে প্রেম পাই জাগা জমা নাই कहाँ साते चालू चिमू कहाँ साते गपू चिमू चाही निदरे प्रेम आनी छाणी देला अधा बाटरे प्रेम आनी छाणी देला अधा बाटरे प्रेम आनी छाणी देला अधा बाटरे केते मेघ थाई भिजू नहीं काही।